हेलो फ्रेंड्स, आज वीडियो में आपण मानकु कहबी जे केमिति आपण जे कोनोसी वीडियो को कंप्रेस करि पारिबे। माने जदि आपनकर वीडियो साइज 1 GB अछि ताले ताहाकू केमिति आपण 250 MB किंबा 500 MB करि पारिबे। तो जानिथिबे वर्तमान समय जहा कि इंटरनेट मध्ये बहुत स्लो चलुछि, 4G हेले मध्ये जहा कि 2G होली चलुछि। वीडियो अपलोड करिवारे यूट्यूब रे बहुत टाइम नै जाउछि किंबा जे कोनोसी लोकन को आपण व्हाट्सएप रे पठाउछंती किंबा इंस्टाग्राम नुहे टेलीग्राम रे वीडियो पठाउछंती ताले ताहा बहुत समय नै जाउछि। तो एमिति रे भी जदि आपण निजर मोबाइल रो स्पेस बचेबा को चाहुचंती एंड सेम क्वालिटी रो वीडियो को कम एमबी रे रखिबा को चाहुचंती ताले केमिति आपण करि पारबे ता डिटेल्स भाबरे कहबी। तो वीडियोटी को आपण माने शेष पर्यंत देखंतु जहा फल रे कि आपण संपूर्ण हारे बुझी पारिबे। तो जदि आपण मानकु एही वीडियोटी भलो लागिवो ताले वीडियोटी को गोटे लाइक कर देबे, चैनल टी को सब्सक्राइब करनेबे, बेल आइकन ऊपर क्लिक करके ऑल नोटिफिकेशन ऊपर क्लिक कर देबे काहे ना जेते बेले मु नवा वीडियो अपलोड करबी आपण मान देख पारिबे सर्वप्रथमे। सो वर्तमान चलंतु जानि नेबा। वीडियो कंप्रेसर ऐप रो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स रे दे देछि, आपण डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करंतु सेठार लिंक मिली जिवो। तो सेठारो ऐप टी को डाउनलोड करनियंतु। डाउनलोड कला पर देखंतु ऐप टी को ओपन करनियंतु। ओपन कला पर आपनको मोबाइल रे एही भली देखा जिवो। तो एठारे आपण माने देखि पारथिबे। तो देखंतु एठारे आपनको एही भली देखा जिवो, माने जेते सब वीडियो अछि से सब एठार आपनको देखे दिया जिवो। तो आपण चाहिले एठारे जा कि फोटो को मध्य कंप्रेस करि पारबे किंबा वीडियो टी को करि पारबे। जदि फोटो करिवार अछि फोटो ऊपर क्लिक करिवे, वीडियो करिवार अछि वीडियो ऊपर क्लिक करिवे। तो बर्तमान मु जो वीडियो टी शूट करथिली तो देखंतु एठरे कंप्रेस वीडियो देखौछि। तो एठरे आपनकु देखौछि। तो देखंतु एठरे कैमरा रे अछि, कैमरा रे जो वीडियो टी थिला ताकू 211 MB देखंतु 29 मिरे अछि। तो एही वीडियो टी को मु बाछि नेछि। तो देखि पारथबे 1 मिनिट 27 सेकंड रो जहा कि 211 MB होई अछि। तो एहा को कंप्रेस वीडियो ऊपर क्लिक कर देउछि। तो एठरो आपण MP3 मध्ये बनै पारिबे। तो एठरो आपण देखि पारुथिबे। तो एठरे कंप्रेस ऊपर क्लिक करछि। कंप्रेस ऊपर क्लिक कला पर देखंतु प्रथमटा जहा कि 95% एठारे देखौछि, जहा कि देखि पारथबे केते सुंदर एठारे वीडियो रो क्वालिटी आपनकु देखिबा को मध्ये मिलि जिवो। जहा कि 1026 * 1824 देखा जोछि। तापर देखंतु एठरे 720 * 1280। तो देखंतु एहा होछि जहा कि से वीडियो रो क्वालिटी जहा कि 720p। जदि आप मोबाइल रखा चाहते 44 MB हो तो देखो ये 44 MB मुझे कर दूसरी। तो देखि पारते केते फास्ट होची, किंतु एठर मु एहा करबी नाही। वीडियो रे मते अपलोड करिवार अछि। तो एहा को मु ओके ऊपर क्लिक कर दोछि एंड मु एहा को करने अछि एते 95 MB रो। तो देखंतु एठरे एही भली भाबरे आपन को कंप्रेसिंग स्टार्ट कर देबार अछि एंड बहुत शीघ्र एठरे कंप्रेसिंग होई जिवो। जदि आपनकर मोबाइल रो स्पेस खाली अछि ताले बहुत शीघ्र हेबो। जदि आपनकर मोबाइल रो स्पेस खाली नाही ताले टिके लेट हेबो। तो एठारो आपण माने देखि पारुथिबे। तो फ्रेंड्स एथिला आपण मानको पई ट्रिक्स जहा कि आपण निजर मोबाइल रे केमिति वीडियो गुडी को कंप्रेस करि पारिबे, वीडियो को केमिति आपण MP3 करि पारिबे। सो आई होप कि आपण माने बुझी पारथिबे। जदि वीडियो टी भलो लागि छि ताले वीडियो टी को लाइक करंतु, चैनल टी को सब्सक्राइब करंतु, बेल आइकन ऊपर क्लिक करके ऑल नोटिफिकेशन ऊपर क्लिक कर दियंतु। सो रहूछि फ्रेंड्स, टेक केयर एंड बाय। जय हिंद, वंदे मातरम।